वो तो सास ला देखथे नहीं, त बहू हाथी ल देख के रहिथे, मोला फुट्टे आँखी नहीं देखन भाई, भैंसी ह। हैं, वो भैंसी मोला फुट्टे आँखी नहीं देखन भाई, अइसे करके रहिथे, से याद रहा ला देख। अउ कइसे फुट्टे आँखी में देखबे कर, सब देखथे त बने आँखी में देखथे। कइसे? अब पहिली कतेक प्रेम रहय सास अउ बहू में। बासी ल खातिस तहन सास ह गोड़ ल लमा के बइठ जाय, बहू, काय माँ? देख तो बहू, अब्बड़ चाबत रोगहा जुआं ह। का? सास के जुआं ला बहू निकाले, अब सास के जुआं निकल जाय नहीं, हाँ, बहू निकाले कि नहीं निकाले, चलो सुरता करो। हाँ, वो सब जुआं ल बीत नहीं, आई बहार है और तेरा इंतजार है, आजा मेरे जुआं राजा, अंगठक नाक तैयार है। सब जुआं ल अंगठक नाक में चपत के मार दे। सास के जुआं निकले तहन बहू आगू में बइठ जाय, ले न माँ, मोरो ल निकाल दे न वो। बहू के जुआं ल सास निकाले, सास के जुआं ल बहू निकाले। अब के सास मन कहू तो अपन बहू ला, ले त बहू जुआं निकाल, तोर जबड़ी चपक दिही बतात नहीं। ईमान। पावन धराधाम सेमरा और सेमरा गांव के समस्त भक्तजन मन ला, इहां के सियान संत मन ला, भीष्म पितामह के तरह अटल प्रतिज्ञा करके बइठे ये राम कथा सुनइया समस्त हमर भगवान राम के कथा सुनइया पिता तुल्य सियान मन ला, इहां के देवी स्वरूप माता मन ला, छोटे-छोटे नान-नान राधा मैया के तरह आघू में बइठइया नान-नान छोटे-छोटे हमर भांची मन ला, बहिनी मन ला, आप सब ला जय जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला, फिंगेश्वर, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम की ओर से, संत राम शरण जी की ओर से आप सब ला सादर सादर प्रणाम हे दाई दाई। अब्बड़ सुंदर बात हे जी, देखो आप मन के पावन धरा धाम में ये हमर तीसरा बार आगमन हरे। 5-6 साल पहिली अउ आगे हन दू बार, और अभी एक आध दू साल पहिली आपके गांव के लिए अउ आना हमर होए रहिस, कार्यक्रम फिक्स हो गे रहिस, लेकिन कुछ कारणवश ओकर घर में कुछ लइका के तबीयत खराब हो गे तो नहीं आ पाए। इधर ही फिर आपके यहाँ हमर दीपक भाई के घर छठी नामकरण संस्कार के पावन बेला हे, जेमे आप सबके दर्शन करे के सौभाग्य मिले हे। तो आप सब ला एक बार अउ सादर सादर नमन हे। माता मन से एक बार अउ निवेदन, दूर दराज में नहीं बैठ करके आप मन बढ़िया नजदीक में बैठो। अउ आपके गांव ला हमन बड़ा विशेष तरह से विशेष मया करथे आपके गांव के मन कहिके हमन ह इधर ही वीडियो वाला घलो धर के लाने। हाँ, आप मन के फोटो खिंचाही। अब आप मन दूर दूर में बैठा। तो चलो, आप सब ला निवेदन हे, बढ़िया नजदीक में आके बैठो। दीपक भैया जी, आपके परिवार के मन ला घलो सामने में आप मन लाओ। और चलो, एक बार सबसे निवेदन हे आप सबसे, और दोनों हाथ ऊपर करके जोर से जयकारा हो जाए। सब ला निवेदन, दोनों हाथ ऊपर करना है और दोनों हाथ ऊपर करके जोर से जयकारा लगाना है। बोलिए सियावर रामचंद्र की। एक जोर से जयकारा लगाओ, बड़े बड़े रसगुल्ला खाहो। का अतेक बड़ बड़ रहिस रसगुल्ला, हम देखे बड़े बड़े, एक ठन अउ देन गा, अइसे कहाथे एक झन। मैं कहेंव, हाँ, जे ठन खाना हे, ते ठन खा ले। एक कन जोरदार जयकारा हो। बोलिए सियावर रामचंद्र की, भक्त वत्सल भगवान की, सतगुरुदेव भगवान की, वृंदावन बिहारी लाल की, यज्ञ नारायण भगवान की, हर हर महादेव। अइसे करना हे ये दे, हर हर महादेव। कतको झन तो अइसे अइसे करत हे, काबर करत हे? हाथ ला कइसे करना हे? अइसे। तभे तुम्हर काबली चना बड़े बड़े खाहो ते पचही। हाथ ऊपर करके हर हर महादेव। बढ़िया। चलो, आप सबसे निवेदन, दोनों हाथ ऊपर करके जोरदार ताली बजाते हुए भगवान राम के भजन में संग देना है और संगे संग ताली बजाते बजाते तहू मन ला भजन गाना है, ठीक है? सुबह शाम गाँव में आठों याम गाँव में प्रभु तेरो नाम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। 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 प्रभु तेरो नाम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो, श्री राम जय राम, जय जय राम। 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 बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। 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 प्रभु तेरो नाम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो, श्री राम जय राम, जय जय राम। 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 एक ताली थोड़ा जोर से। एक ताली। राम। कई झन मन कइसे बजात हे, जानो मोर बराबर हाथ का। हाँ, तुम्हर बड़ा चेपटा झन हो जाथे। अच्छा, तीन ठन अंगरी में जमात हे, मैं देखा। हाँ, अउ कोनो कोनो अइसे ठिकी लड़ात हे, अइसे। हमन ऊपर बइठन सब दिख जाता हो, कोनो कोनो, हाँ। अच्छा, जोरदार बजाना है भाई ताली। हाथ ऊपर, ऊपर करके ऐसे। अब भगवान के भजन हे, लजाओ मत। हाँ, सब चीज में लाज आ जाए, लेकिन भगवान के भजन में लाज नहीं करना है। बोलो सियापति रामचंद्र की जय। अमेरिका वाली मन हमर भगवान के भजन लगात हे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। अमेरिका वाली मन, वहाँ साउथ अफ्रीका के बिलबी बिलबी दिखथे ओतिक मन, सुने, जइसने चुंदी तिसने मइनखे। हाँ, एकदम करिया डामर ले, ओ पा, ते मन गावत हे, भजे मन राधे, राधे, राधे गोविंदा राधे। अउ तुमन हमर छत्तीसगढ़ के मन लजात। भगवान राम हमर भांचा हे, भगवान राम हमर कोन हे? भांचा। काबर? ओकर दाई हमर बहिनी हे। बोलो सियापति रामचंद्र की। छत्तीसगढ़ के बेटी हे ना माता कौशल्या, त हमर बहिनी हे अउ ओकर लइका हमर भांचा हे। तभे तो हमन सब भांचा मन के पांव परथन दाई हो, भांचा राम कथन। का कथन? का कथन? भांचा राम, भांचा राम कथन। बोलो सियापति रामचंद्र की जय। अब तुमन हमर भगवान के नाम लगाए बर लजावत हो, अच्छा बात नो हे। सब ला हाथ ऊपर करना हे अउ जोरदार ताली बजा के गाना हे। चलो गाओ तो एक, हाँ, बिना बाजा पेटी के। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। पाछू वाली मन कइसे गर्मी छुट्टी में हव का हो? बने गाओ, सबके सब गाओ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। हाँ, अब थोड़ा बने अइसे करहू, अइसे, ठीक हे? चलो हाथ ऊपर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम, सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। ऐसे नहीं, दोनों हाथ ऊपर करके बड़े प्यार से बोलो, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम। बोलो, सिया राम जय राम, जय जय राम। बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो सियावर रामचंद्र की। जय। अच्छा, अब बताओ कइसे लागिस? कोने गरमासी लागिस का? बढ़िया लागिस कि नहीं? हाँ, अब सबके सब भगवान के भजन ल गाव हो अउ ताली सब झन बजाव हो। सबके चेहरा में एकदम स्माइल आगे कि नहीं? मुस्कुराहट। ता, वो डहान डोकरी दाई मन हाँसत हे। हाँ, कि बाबा मन हाँसत हे। ये का हरे? राम नाम के पावर। राम नाम के पावर, पावर। जे भगवान के भजन ल गाथे, वो जिंदगी भर मुस्कुराथे। भगवान के भजन ल गाथे, वो जिंदगी भर मुस्कुराथे। त भगवान के भजन गाव अउ जिंदगी भर मुस्कुरा। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। मुस्कुराना हे, भगवान के भजन गाव, अउ रोना हे, छत्तीसगढ़ी गाना गाव। ता मुस्कुराना हे, भगवान के भजन गाव, अउ रोना हे, छत्तीसगढ़ी गीत गाव। बोलो सियापति रामचंद्र की जय। समझ आत नहीं? अब आप मन ल बतात हूँ दाई हो, हाँसे के वरदान भगवान मनखे मन ल दे। हाँ, हाँसे के वरदान ना भगवान आदमी मन ल दे, अउ कोनो नहीं दे, बतात हूँ। तभे तो भाई आदमी मन हाँसथे कि नहीं हाँसथे? अच्छा, एक बात बताओ, तुंहर गांव के छेरी मन बोकरा ल देख के हाँसथे का? कइसे दाई हो? तुंहर गांव के छेरी मन बोकरा ल देख के कब हाँसथे? वो ही ही, बोकरा ही ही, अइसे कथे का? ले, हाँ हूँ, कुछ अइसे अइसे करो न दाई हो, नहीं तो अइसे अइसे करो, अउ दोनों नहीं बने वइसे गोल गोल आए करे करो। अच्छा, तुमन बताओ, आघू वाली मन, तुंहर गांव के भैंसी मन भैंसा ल देख के कभू हाँसथे? हे, हे, भैंसा, हे, अइसे कथे का? नी कहाय, बोलो सियापति रामचंद्र की। आदमी च आदमी ल देख के हाँसथे ना दाई, बने बने बहिनी, हाँ, बने बने बहिनी, अब्बड़ दिन में भेंट होय या, हाँसथे कि नहीं हाँसे? तब भगवान हाँसे के वरदान मनखे मन ल दे, बोलो सियापति रामचंद्र की। तब मुस्कुराते रहो जिंदगी भर, जिंदगी भर मुस्कुराते रहो। मनखे के जनम दे भगवान हा, ये संसार में रोवाने वाला कमी नहीं हे दाई, सब रोवा देथे। हाँ, दू चार ठन गारी गुप्तान दे के घर वाला रोवा देथे, दू चार ठन कड़वा कसा बोल के बेटा रोवा देथे, बहू बात ल नी माने, बहू मुड़ में चघ जथे सास के, वो रोवा देथे। ये संसार में सब रोवाने वाला हे, लेकिन हंसाने वाला तो सिर्फ परमपिता परमात्मा हे। बोलो सियापति रामचंद्र की जय। हाँ, अब पिक्चर में अमिताभ बच्चन कहे नहीं, जितनी चाबी भरी राम ने, अरे उतना ही चले खिलौना, रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते जीना। हंसत हंसत जीना सीखो। काबर? ये शरीर हे ना दाई हो, खिलौना हे, खिलौना। काकर खिलौना? भगवान के खिलौना। जैसे आप मन मार्केट जाथो ना, लइका मन बर खिलौना लेथो मार्केट, चाबी वाला खिलौना, चाबी वाला खिलौना लेथो कि नहीं? ये दिन देख रे दाई, चाबी वाला, जब तक चाबी चलथे तब तक खिलौना चलत रथे। चाबी चलत हे, खिलौना चलत हे, चाबी बंद, खिलौना बंद, चाबी बंद, खिलौना बंद। वइसने यहू खिलौना हे। काकर खिलौना? भगवान के खिलौना। भगवान के खिलौना हे। सांस रूपी चाबी भर दे हे भगवान, सांस रूपी चाबी भर दे हे। जब तक सांस चलत हे तब तक ये खिलौना चलही। जे दिन सांस रूपी ये चाबी खतम हो जही, बंद हो जही, वो दिन ये खिलौना बंद हो जही। बोलो सियापति रामचंद्र की। अब आप मन ल एक बार बढ़िया बात बतात, लइका हा वो चाबी वाला खिलौना ले ना, चाबी बंद होए के बाद भी दू चार दिन घिल्ला के चला डारही, हैं, हमर पापा ले हे। लेकिन ये शरीर रूपी चाबी, ये शरीर रूपी खिलौना के चाबी, सांस रूपी चाबी जे दिन बंद हो जही ना, ते दिन ये खिलौना ला दू दिन ओकर लइका मन नी चला सकय। समझत हो ना बात ला? जे दिन ये जीव छूट जही, आदमी मर जही ना, दू दिन ओकर लइका मन घर में राख लिही, चल का बताओ, हमर ददा हमर बड़े जन घर बनाए हे रे, हमर बर कार ले हे रे, हमर बर फटफटी ले हे रे, हमर बर खेत ले हे रे, दू चार दिन राख लेथन त ददा ल जलाबो कथे का? कथे, वो मरते साठ धरो धरो लेगो लेगो ताय, राम नाम सत हे, खाए पिए मस्त हे, राम नाम सत हे, खाए पिए। तुरंत। एकर सेती बड़ा जोरदार बात हे दाई हो। ये सांस रूपी चाबी जब तक चलत हे, तब तक ये खिलौना चलत हे। अउ जे दिन ये सांस रूपी चाबी बंद हो जही, वो दिन ये खिलौना बंद हो जही, तहान एकर कोई काम नहीं हे। बोलो सियापति रामचंद्र की जय। एकर सेती भगवान शंकर जी महाराज जी भजन करो, भजन करो, भजन गाए, कलयुग तरन उपाय न कोई। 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 राम भजन रामायण दोई। राम भजन रामायण दोई। राम भजन रामायण दोई दोई। कलयुग तरन उपाय न कोई। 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 भरे सभा मा मैं तोला बलावंव। भरे सभा मा मैं तोला बलावंव, तोर नाम के दिया जलावंव, हे गोरी के लाला गा। आके नाच ला हो, आके लाज ला बचा ले प्रभु शंकर के दुलारा। आके लाज ला बचा दे प्रभु शंकर के दुलारा। आके लाज ला बचा दे प्रभु शंकर के दुलारा। आके लाज ला बचा दे प्रभु शंकर के दुलारा। भरे सभा मा मैं तोला बलावंव, तोर नाम के दिया जलावंव, हे गौरी के लाला गा। आके लाज ला हो, आके लाज ला बचा दे प्रभु शंकर के दुलारा। आके लाज ला बचा दे प्रभु शंकर के दुलारा। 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 बोलिए लंबोदर भगवान की जय। जयकारा थोड़ा जोर से लगाया करो, पहली बताया ना, सबसे शुरू में बता दे हों, जयकारा थोड़ा जोर से बोल लंबोदर भगवान की जय। अइसे करके बोलो बजरंग बली भगवान की, सतगुरुदेव महाराज की, वृंदावन बिहारी लाल की जय। राधे राधे। राधे राधे। कोने चाहा पिया दे का? अतक जल्दी तुम्हाला चाहा नहीं मिलने वाला है। बोलो राधे राधे। राधे राधे। त भगवान शंकर जी के कहना हे, कलयुग तरण उपाय न कोई, राम भजन रामायण दुई। ये कलयुग रूपी भवसागर ले पार करे बर दू ठन रस्ता बताय हे दाई। भगवान शंकर जी दू ठन रस्ता बताइस, दू ठन। अब वो दू ठन रस्ता का हरे? राम भजन रामायण दोई। राम के भजन करो अउ राम के कथा सुनो। बोलो सियापति रामचंद्र की जय। त अतका जगह म तुमन ला नी बनत हो? नहीं, ये जगह म नी बनत, कहा कर? अब जगह नहीं हे, तेमे जाके तुमन हा खुसरे परत हो, पंडाल में चघ जाओ ना। नहीं, पंडाल में चघ जाओ कहा। एला बंद कर तो, एला। पर्दा ल बंद कर, नहीं तो भर जही वो पेको। ए, ए, वो पर्दा ल खोलत, एती ल देखे तो मोटा। पर्दा ल बंद कर। वो दुवार में भर जही, हाँ, बंद कर। बंद कर बेटा। वो देखना का, वहाँ खुसरे पर अतेक अकन जगह हे, तेमे बइठो न दाई हो, नहीं तो पंडाल में चघ जाओ कथो ना वो। बोलो शंकर भगवान की जय। त दू ठन उपाय बताइस शंकर जी महाराज, राम के भजन करो, राम के कथा सुनो। दू ठन उपाय जरूरी हे, लेकिन सियान मन कथे ना, तिही बात ला हमन नी मानन। वो भगवान शंकर जी कोन हे? जगत गुरु हे, महादेव, महाकाल। संसार के सबले बड़े देवता कोन? महादेव। जल्दी प्रकट होने वाला देवता कोन? महादेव। जल्दी आशीर्वाद देने वाला देवता कोन? महादेव। सबले सस्ता वाला देवता कोन? कोन हे ते? बाबा देव का? हाँ, उही छत बाबा देव हे वो। बोलो शंकर भगवान की जय। त वो महादेव के बानी हे रामायण। काकर बानी हे? महादेव के बानी हे रामायण, भगवान शंकर जी के बानी हे। तो शिव जी महाराज किहिस भगवान के भजन करो, लेकिन हमन ला भजन करे बर टाइम नहीं मिले। कहाँ टाइम मिलथे? कोनो बइठ के आधा घंटा भजन करथो, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। करथो का? करथो? नहीं करो। छत्तीसगढ़ी गाना ल गा डरही आदमी ह। हव। छत्तीसगढ़ी गाना ल गा डरही, वो बहरत बहरत गात रथे कई झन। हव। हव, खोल ला बहरत रही, अउ गावत रथे, मोला ले जा भगा के बड़ा दूर। अउ कतेक दूर लेगही कथे? कइसे? अउ कतेक दूर, अउ कतेक दूर ले जाही? बोलो शंकर भगवान की जय। आखिरी तो सबो झन ला दूर जाना हे। हाँ, लेकिन अभी भगवान तुमन ला तीर में राख दे हे, त भगवान के भजन करो। बोलो सियापति रामचंद्र की जय। मान लो जा काम में सब व्यस्त हन, काम में व्यस्त, जादा काम हो गे हे, भगवान बर समय नहीं निकलत हे, त भगवान शंकर जी महाराज कहि दिस, काम करते रहो, नाम जपते रहो। काम करत करत भगवान के भजन करो। हव, काम करत करत भगवान के भजन करो। बर्तन मांजत रहा, भजन गात रहा। बर्तन ला धर रहा डेरी हाथ में, जेवनी हाथ में पोती अउ निरमा, श्री राम जय राम जय जय राम। ईमान से तरी डहन करिया रथे नहीं दाई, फुक फुक ले पर्रा हो जाही। बर्तन ह उज्जर, हैं? ईमान से वो रोपा लगात लगात भजन गाव, रोपा लगात लगात। आजकल कोन भजन गाथे? खाली चारी चुगरी हे। अइते जानथस या, काला या, वा मंडल घर के बहू हे या, अइसे होइस या। टार बही, ते कोनो ल बता देबे। भई के चारी चुगरी आजकल बतात हे। वो खेत गे त चारी करत हे, पानी गे त चारी करत हे, नहाय ल गे त चारी करत हे। त चारी करना हे त ओकर चारी करो, परमात्मा के चारी करो। ये मनखे तन हा बेड़ा पार हो जाही। बोलो सियापति रामचंद्र की जय। रोपा ल धर रहा डेरी हाथ में अउ लगात रहा, अउ भजन लगात रहा, श्री राम जय राम जय जय राम। तहूं तर जाबे, ओ धान बोआही नहीं, तेला खाबे तभो तोर पाप कट जही। बोलो सियापति रामचंद्र की जय। बहरत बहरत भजन गा ले, बहरत बहरत, बहरी धर रहा, अउ बहरत रहा, भजन लगात रहा, श्री राम जय राम जय जय राम। कचरा भी साफ हो जाही, अउ मन के कचरा साफ हो जाही। डबल काम, डबल फायदा। घर के कचरा घलो साफ, अउ मन के कचरा घलो साफ। ऊंचो कचरा भरा हे ना दाई हो, का कचरा भरा हे? इहाँ मन में का कचरा भरा हे? काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या, जलन, द्वेष, झूठ, कपट भराय कि भराय। इतना कपटी हो गे आदमी, इतना कपटी हो गे, पूछ मत। पहिली कतेक प्रेम रहय घर में, कहा था, सास बहू में प्रेम, बाप बेटा में प्रेम, भाई बहिनी में प्रेम, पति पत्नी में प्रेम। अब प्रेम समाप्त हो गे, सबके भीतरी में कड़वाहट भर गे। कड़वाहट भरे त नहीं भरे? हैं, वो तो सास ला देखथे नहीं त बहू हाथी ल देख के रहिथे, मोला फुट्टे आँखी में नहीं देखन भाई भैंसी ह। हैं, वो भैंसी मोला फुट्टे आँखी में नहीं देखन भाई, अइसे करके रहिथे, अइसे हदे रहा ला देख। अउ कइसे फुट्टे आँखी में देखबे कर? सब देखथे त बने आँखी में देखथे। कइसे? अब पहिली कतेक प्रेम रहय सास अउ बहू में। बासी ल खातिस तहन सास ह गोड़ ल लमा के बइठ जाय, बहू, काय माँ? देख तो बहू, अब्बड़ चाबत हे रोगहा जुआं ह। का? सास के जुआं ला बहू निकाले, अब सास के जुआं निकल जाय नहीं, हाँ, बहू निकाले त नहीं निकाले, चलो सुरता करो, हाँ, वो सब जुआं ल बीत नहीं, आई बहार है और तेरा इंतजार है, आजा मेरे जुआं राजा, अंगठा के नाक तैयार है। सब जुआं ल अंगठा के नाक में चपत के मार दे। सास के जुआं निकले तहन बहू आगू में बइठ जाय, ले न माँ, मोरो ल निकाल दे न वो। बहू के जुआं ल सास निकाले, सास के जुआं ल बहू निकाले। अब के सास मन कहू तो अपन बहू ला, ले त बहू जुआं निकाल, तोर जबड़ी चपक दिही बतात में। ईमान से चपक के दिही, हैं, तोर जुआं निकाले ला हन हम, अतेक बड़ घर के बेटी अइसे कही। बोलो शंकर भगवान की जय। त पहिली प्रेम रहिस, आज कड़वाहट बढ़ गे जीवन में। त एक काम करो, भजन करो, बाहरी बहरत बहरत भजन कर लो, मन घलो उज्जर हो जही। त श्री राम जय राम जय जय राम। घर के कचरा घलो साफ, अउ मन में अउ हृदय में कचरा तहू साफ। अरे भजन वाला आया मन से कचरा निकाल, भजन वाला आया मन से कचरा निकाल। बोलो महाकाल भगवान की जय। पहिली आदमी रेंगत रेंगत भजन गाय, श्री राम जय राम जय जय राम। साइकिल चलात चलात भजन गाय, फटफटी चलात चलात भजन गाय। आजकल कहाँ पाबे? कोई नहीं गाय, वो अलकरहा अलकरहा गाना ल गात रथे। पहिली गाना गाय कि नहीं गाय? अब मान लो जा तोला गाना गाय बर नहीं आथे त बड़े बड़े अतेक बड़ बड़ दर्पण असन धरे हे तेकर उपयोग कर, एमे भजन ला भरवा, अउ एला भजन ला चालू कर, अउ थैली में धर, अउ धीरे धीरे चल। 40 में, 40 में काबर? 40 में चलाओगे, बार बार मिलोगे, अउ 90 में चलाओगे, सीधा हरिद्वार में मिलोगे। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, त कहाँ पाबे? मोबाइल में घलो भजन नहीं डरवाय आजकल आदमी, एमे अलकरहा वाला गाना डरवा, अलकरहा वाला गाना डरवा हे। एमे एक ठो वायर खुसरे हे, अउ वायर ले दू ठन वइसे निकलत हे, अतका बड़ बड़ चना सन, ठेठा सन गोंजाय हे कान में, आदे में से। हाँ, अब वो फटफटी चालू नहीं होय, ओकर फुलचुकी पाछू डहन कूद के बइठ गे। फुलचुकी माने समझ गेव ना? हैं, ओकर फुलचुकी पाछू डहन कूद के बइठ गे। चलो जी। अब वो कते कल धरथे अइसे, एक आध दिन पोंगरी फूट जही, बतात हँव नड्डा। हाँ, फूटिच जही, अइसे धरत। हच्चक तो होही, त फूटही, बोलो शंकर भगवान की जय। अउ वो भगत हे गाड़ी, गर, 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 गर। अउ एमे गाना चलत हे, जलेबी बाई आहा, जलेबी बाई आहा। अउ कान में गोंजा हे, हद्दे में। हाँ, काला सुनही, पाछू डहन ले मेटाडोर आत हे, वो बजात हे, पों, पों, पों। एमे गोंजा हे, काला सुनही। ठाकरा से ठेस दिस, ओकर जलेबी अंत फेंका गे, बाई अंत फेंका गे, अपन अस्पताल में फेंका गे। बोलो शंकर भगवान की जय। शिव जी के संदेश हे, राम के भजन करो। काबर जानथो? राम के नाम काय दाई हो? मंगल भवन मंगल हारी। मंगल भवन मंगल हारी। मंगल भवन मंगल हारी। मंगल भवन मंगल हारी। उमा सहित जहि जपत पुरारी। उमा सहित जहि जपत पुरारी। उमा सहित जहि जपत पुरारी, पुरारी। मंगल भवन मंगल हारी। मंगल भवन मंगल हारी। मंगल भवन मंगल हारी। मंगल भवन मंगल हारी। संदेश हे, राम के नाम मंगल के भवन हे अउ अमंगल के हारी। ते घर ले राम राम कहि के निकल, तोर सन में कभू घटना नहीं होय। हाँ, कहूँ कर झपाक नहीं मरत हे। ये राम के नाम में पावर हे। रामायण में लिखे दाई हो, अउ रामायण कभू झूठ नहीं बोले। मंगल भवन अमंगल हारी, मंगल के भवन हे भगवान राम के नाम। एकर सेती सब राम के नाम ल लेते रहो, राम के भजन करते रहो, राम के कथा सुनते रहो। ये जीव के उद्धार होही त सिर्फ राम के नाम ले से ही उद्धार होही। बोलिए सियापति रामचंद्र की जय। चलो, बड़ा सुंदर बात हे, कथा के ओर चलथन। सियान मन भीतरी डहन गे रहेंव त कहत रहिस हे, शंकर भगवान के बिहाव वाला कथा कबे, अइसे कहिके बतात रहिस भीतरी वाला मन। मैं कथों, "हव भाई, कथा कबो, अबड़ दिन के तोर इंतजार रहिस महाराज, बड़ दिन में आहत हे, इधर शंकर भगवान के कथा कबे के हे।" तो चलो शंकर भगवान के कथा कबो, भगवान शंकर जी अउ माता पार्वती के बिहाव के कथा कबो। अब ओकर पहिली एक बार जोर से जयकारा लगा दो, हाथ ऊपर करके बोलिए महाकाल भगवान की जय। ये मन तो छुट्टी में हवे दादा, हमन तो वहा पारा वाली अंदर ही कहा। ओ पारा वाली रहा चाहे ए पारा वाली रहा, सब ऊपर वाला के सब कृपा में यहाँ बैठे हो। अउ जयकारा थोड़ा जोर से लगाए करो, बोलिए महाकाल भगवान की जय। हाँ, एकरे मन के आवाज आथे। तुही मन ज्यादा खाव काबली चना। हाँ, ओकरे सेती आवत हवा। अच्छा, बने जोर से जयकारा लगाए करो। एला काबर देहे कहाथों दाई हो? हाँ, मुहूँ ल काबर देहे? जयकारा लगाए बर। जरी चुहके बर कस। जयकारा लगाए बर। अउ ते ओकरे जयकारा नी लगाबे, जे तोला मुहूँ देहे तेकरे जयकारा नी लगाबे। अगले जनम में कांटा मार, ओ कांटा मार दिही। ए दरी ते कांटा मारत हस, अगले जनम में ओ कांटा मार दिही। कोंदी कोंदा बना दिही। खा डरे मंटोरा, आजा, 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 आजा। का साग खाएस मंटोरा, कहता, जा, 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 या। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, हाथ ऊपर करके जयकारा लगाया करो। चलो कथा की ओर चलबो। अउ सब ला निवेदन हे, ताली थोड़ा जोर से बजाओ। एला बढ़ा ना, बने बढ़ा, अउ बढ़ा, ट्रेबल बढ़ा, ट्रेबल। यहू ल बढ़ा। हरिओम, हरिओम। मिड अउ ट्रेबल भी बढ़ा थोड़ा सा। हरिओम, हरिओम। श्री राधे, हरिओम। बस, बस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भगवान शिव जी की कथा, माता पार्वती की कथा, यही अमृत कथा है। और जिसने सुन ली भगवान शिव माता पार्वती की कथा, मिट गई जीवन की सारी व्यथा है। जिसने सुन ली भोलेनाथ की और माता पार्वती की कथा, मिट गई जीवन की सारी व्यथा है। वो मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, वो शंकर नाथ रे। वो मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, वो शंकर नाथ रे। ऐसे नहीं, जोरदार ताली बजा के बड़े प्यार से। हो मेरा, हो मेरा, हो मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे, वो शंकर नाथ रे। हो मेरा भोला है जय हो। भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, वो शंकर नाथ रे। ओ गौरा, ओ गौरा भांग रगड़ के बोले, संग में भूत प्रेत की टोली, शंभुनाथ रे, शंकर नाथ रे। ओ गौरा भांग रगड़ के बोले, तेरे साथ शंकरनाथ रे, ओ शंभुनाथ रे, ओ शंकर